आगाडी खाई गे वो हिंदू मा मरी, मुसलमान मा परी। अहो मरी दक्कन कोकणी मावली। अरे भगो भगो मुसलमान बोले, येडी आई, येडी आई, भगो भगो। देखल्या धोना करको उपटीन मारी दे धोल्या, येवता कै सडा पर चढाई बनाडी। अरे त्यार बोले राम राम लो हो। अरे मांडू बारे बैजना गज गजियात भरान लागा। राजा जयसिंगनी नगरी चालू बनी जाती री सभा चालू बनी गिल्या। सभा चालू बनी गी। राजा जयसिंग न्याय करान लागा हो, येवता पावागड। वरकोटी का वतो राजो जयसिंग, वतो राजो रावी पताय वतो। हमन तमन आयल हो, हमन तमन आयला। वैको, वैको, कोण गुंजायत नगरीनो राजो। गडी गडीना चंद करो नको, गडी गडीना बन करो नको। विष्णु वाचा वाचा इरी त्याग जाईनो बटो। राम वाचा वाचा इरी त्याग जाईन भैरव। अध्याय ध्यान नाही, पाठांत करा नाही रा। शेरभर ढेबर लईन द्यो। बाजरीन वल्ला लईन दा, घरकार आनंद मंगल दिन खादा। वागरीन येवता मास काटा, शिवाय मन भरता नीड्या येवती जागो। किम भजेल्या ध्याईना नाम किम भजे। कोणता विधी तिने ध्याईना मन भरेल्या। कोणता विधी तिने येवती ध्याईन मनाडे। अर्धा पडदा रंगील दा रंगा राणा घर तिने येवती जीवन। कोटी लुची लवाडी येवती दीनी। कोणाक बोलती नील्या। कुणबी येला न एवढं वकारो दस एवढी। वागरी न वागन वकारो दती नाही। सुहर कते बनी गी वो तुन। पैसा धेल टक्का कम पडी ग्या वसवतून। खाना पीना बेहतर नेसनातून कम पडी ग्या वसव। मनीन उखडे उखडे वातो करी तू। मनीन सिद्धांत भक्तीनो बोल बोलती नाही। बाई मरी सोजा देवरानी तू। कोणा घरे कलकलो नाही, कोणी नगरी मो जलजला नाही। बाई मरी कडकडती वागण की वागे पर कडकडान लागी तू। यवा धन नको उगाडो, यवा राष्ट्र नको चलावो। गाना बजाना तो बोझ बजाता है, नचाने वाला तो बहुत नचाता है। तमाशा न वेळो नाही येवतो, बाई मरी दिनो मेलो चो येवतो। ये मन को करो तुम शरण यावा मरण दवू नको। लोंढ कान वागणारी वागण तू। शानकी नुकपण करणारी डाकणी, कोकणीन भिडणारी तू। आकाशम मोठी डाकण, बाई मारी बंसीनी बरामणी, तोडा गाई का लंका। मारी का लंकान याग सांबर जादू, गोंड विद्या लागती नाही। आगुरिया मंत्र लागता नाही, संजीवनी मंत्र लागता नाही। मैतीन भूत भूतालेना कौलिया बाजार लागता नाही हो। कोण चांदीना टाका भरावच गरमी। धरतरी पर रही जास मालक जाना। उदरी मतीन जन्म लदा जवानी तेव्हा जाना पडते, नंगा आया नंगा जाना। खाना पीना नहीं साथ में रखना, नरक नहीं भोगना। यहो युग गडे गडे वो मानवार यवा राजा जयसिंगनी नगरीना युग गडे तुन। देखो भाई, परभात उपसल्यो, राज करण निकलच। सूर्य नारायणना किरण लागस। परभातेरी भक्तीन लागू पडी जातू रस। येवता एक कलम वायवन येवता कामला डगमगाय लावता मागे। आमन कली कालनो बंधन मन नाही भासतो। मै मै कली तू। कली कालनो बंधन मन नाही भासतो। मै म नित्य आत्मा रामच। म नित्य आत्मा रामच वो, मन नाही बंधन क कोण वासतो नाही मुकतो। स्वच्छ मालक रहिना, स्वच्छ मालनी भक्ती करजो तव। अडदा पडदा उडावा, माताना मंदिर चढावा, पदर पदर उडावा। हार मारी दीना 10 रुमा चढावा। अरे भाई यो, माताना बालक चलिया उडे रे नंदा देव मजा। माताना बाल उडे यवा बजार भराडी तू। नृसिंह निराकार दैत्या पर चढाई करतीनी अन घरना येळा करी करी पुरा। अर्जुन जाऊ जी बडाव किन नामना गर्जना लगाडी तू। पाचला युगनी वसे तुन खबर पडती वस हमना युगनी वस वो, वो तो। तर बोमी हिरान डेट बैता वस वो। खमाय करजो, खमाय करजो। भय मजिती नागने ते। बाई मारी मारी जित्ती नागने तू। एक डौचमना पाणी मांगा दती भाई मो। यवा डोम्या नाग गणा पुष्कर्यो मार चल्या मारा या गई। डोम्या नाग पुष्कर्यो बर्या वा बुर्या इच्छू डंग मारे। भय मारी काया ने तरनी चढी चल्या मारी। भय मारी हाड काढी माया गया मसोडी लवसना भाई मो। जिबडी कापी लवल्यो, भय म जिबडी ना तोरण, भय मर हात कमानन भांदी दो मर पावा पर झुल्ला मारे ल्याय पवापती तू। ए निघाले. काया घन कसोटा भिडे वोतून डांबरिया कुकुना मरोट चढाई. बदी को आरो काम ना करियो। काया नेतरेनी चढी आत्मा दरे वो पावागड सरोटीन जाय तू। अरे भाई जिना धनी हे। अरे जीव जिन नमन करे, नमन करे, हिरा माणिक पर निशान ढोलाये दुन। भाई जिना धनी हो। हलल कलरच्या पाण्यार पावागड पर येवती का लंका। भाई मरे ब्रह्मवंशी ब्राह्मणी तू। लोको गरणा तांडा वागे वो ब्रह्मचारी तू। मरी का लंकान राजना मजार येवता निर्गुण निराकार। चंडू मंडू दैतडा घाबरान लागा। उदर अवतार बनाडील झाल्या येवती का लंकावन। भय मरी नागणी, भय मरो वेल चल्या येवती जागो नऊच्या। मारा तीन परमात्मानी चाला दती नई। भगवान जीन मातून घाली होती। भय जिन गणऱ्या पावागड पर यवा राज गणे हो तू। बंगालना कडा कडा उपाई लई। नवना कना नत्या भुतडा पर चढायो करे नारी तू। भय मरी काली कान। देखू देखुल्या ब्रह्मचारी तू। निमाया लोदरा पर ध्यान पुराये। खवा कवर गणी डोकरी। आत्म लकडी धरे। भय मरी लावरा तितरा दरान जाये वो। भय मरी कोनानी कोन चिडी दराना करता वो। बामण राजाना नगरी नामदार। नौक भाई बन्नू बिडियार बटेलुल्या राजानी नगरी नामदार। लावरा तितरा दरान जाय येवता रोज पाशिया। रोज शिकानी शिका बरीन लाये, लावरा तितरा दरे ओ। लावरा तितरा दरान जाय ओ येवता पाशिया। भय मरी राजानी कनिया। भय मरी ब्रह्मवंशी काल बदोडी कालिका। बंगी पर जुलो मारी रे तिल्या राजानी कनिया। कोनानी कोन चिडी बनीने राजानी कनिया रातन जाईन बठी येवती कालिका। कोनानी कोन चिडी बनीन बठी वो राजाना महल मजार। अरे भाई देखो देखो ल्या राजानी चोकरी, घोडाना गोड सायम पडीगी। घोडाना गोड सायम पडीगी राजानी कन्या। मोळाम माटी पाकीरी ओ। ये बाल तोडी रे। वो परधान देखो देखो ल्या सुताई ग्यू मारी छोरीन। मारी कन्यान जुबरी गेली हो। पावागड पर्या घोडानी गोड सायम पडी गई ना येवती कन्या भाई। जावो जावो ल्या चतुर परधान सावंजी परधान जावो। मारी कन्यान गमजाडो, गमजाडो, गमजाडो ल्या कालंकान राज मजार। ओ चिंदन ल्या मन फोन आणि फोन चिडी धरीन लावल्या। पाच भाईनू बिडी आरे येवता पाशिया पार धीनू। शिकानी शिका जायानी जाया भरीन लावस येवता। शिकानी शिका जायानी जाया भरीन लावसे। मन कोणानी कोण चिडी धरीन लाई दो। यार जम घोडानी गोड साय सोडीसे, नहीं तो नहीं सोडणारी। जावल्या जाव नगरीम जावल्यो परधान तुम। मोर गोटी चव्हाणन कैद भोल्यो। बाई मर वर गोटी चव्हाण येतो नौका करना तांडा नाम जात। जायानी जाया शिका शिका भरीन लाये। कोणानी कोण चिडी धरीन लई आवो भाई। तर जनऊ गगन तांडा जित्ता रस नाही तर नारा नाही ल्या। नाही तो नऊ गगन तांडा बाई न बसम करी दौल्या दादाजीनी दन येवती जागो नऊचा। बाईजीना दन रे हो। बाईजीना येवतो राज बोलान लागी ग्यो रावी पताय। पताय राजा बोले रे हो। येवती कालंकान दरबार मजार। मरी कालंकान दस रुमाल उडी जातर्या। कवायात जागो मागान लागी गी। अरे बाईजीना दंडल्यो हो, योगी ब्रह्मवंशी। मै मरी कालिका, काली महाकाली तू। कालकान छोडे पेट का बालका कालिका। काल का भेंट डब्बा माल का खाए तेरे बाल का, भजन करेंगे तेरे गोपाल का। रण भैरवना मजार बटी योगी ब्रह्मचारी जो। लावरा तितराई कान जाय रो। लावरा तितराई कान जाय वो जंगल केळा पाडा मजार। लावरी लेवो तितरा लेवो लेवो तुम। हर दिन जाही दिनी बनावू दी। गर्भधारी वती ल्यायोती। नवा महिनाना गर्भधारण बनाडेली येवती ती। अरे जिनात मजार येवती, फोन आणि फोन चिडी येवचल्या भाई। तीन मरु अर्धुरा दई दौल्यो। मै मरी कनियाना संग तीनु लगन लगाडी दऊ। अरे मर नौक झालिया, नौक मालिया। पचक भाईना बिडियारन बोलल्या राजो। नै जर येवती फोन आणि फोन चिडी सापडी। नौक घरनु तांडू बाईन भसम करी दई सम। नौक घरना तांडा बाईन भसम करी दौल्या येवती जागो नऊचा। बैजिना दने रे, हिरा माणिक पर टाका ढोलायला मे। मरी नगरी छोडीन जावानो हुकुम नाही दतो। पहिल मन फोन आणि फोन चिडी धरी लई आवल्यो नौक घरना तांडावन। सर तक लगा। नौक घरना तांडाना मजार येल मांडो ऊपर ध्यान पुराई येवती जीवन। आर्य नऊ दनी नवाई दगदनी बचाई येवती ती। बैजन गर्भमवतीला गर्भ धारण करेली। नवराती ताई कर जायली वतील खेड पाड बोले। नवराती ताई कर जाय वो तू। बाई मरी दीन देखो देखो ल्यो। राजावन चतुर परधान सावंगी परधान हुकुम दई ददो। नौक घरना तांडा बाईन भसम करी दवल्यो। जन बच्चू बाई लाकोल्या नौक घरना तांडानू। जन बच्चू उरान तो पाहिजे। अरे बाई मरी नऊ दनी नवाई। नऊ महिनाना गर्भ वताल्या पेट मजार। ती लावराती त्राई कान जायली वती। थोडं थोडं वाढीत जा भाऊ। काम पांढरी मावान कोशिते बनाडी। कामना लोक बोले वो की वाग चाली तू फाशी। वो पार्या धन की वाग चाली। कोना बन चाली वो तू। मैं आज चाली पावागढ सरोटीन। नौक घरनु तांडू बाईन भसम करी ददु येवत राजावन। रवी पताय चव्हाणवन भसम करी ददु। उजर जाईसे तर गर्भना मजार तीन बाईन भसम करसे। पाचला पग फिर जातीरी जंगलना मजार। गरकोत दर मुक्काम चाली जाऊ। पण नौक घरना तांडा जित्ता करा लगाडू। मामर राजा रावी पतायन। राजा रावी पताय चव्हाणे। जंगलियाना जन्म बनेल्या युगी। मरी कालंक सोयता बायत बन करेल्या। रे, युवती जागो नऊचा। पूर्व जाजोल्या, पश्चिम जाजोल्या, वरा तितराई कानी। पण उत्तर दिशान जाऊ नको र्यो जंगलिया तू। अज्रिदले गली दादी भूताचे। बैजरला वरा तितराई कान जाऊ नको। राजाना पेदडा दरी नसर्यो हो तुले भाई। राजाना पेदडा दरी लजल्या जाऊ नको। मानतो नाही, मानतो नाही। राजानी नगरी ना मजार, शिकानी शिका भरी नाही कान देऊ। लावरा लवल तित्रा लवो। बाई मर चतुर परधाननी खबर पडी। आणि बोले राजा साहेब खबर पाडून हो तुले। राजा साहेब बोले खबर है। बोले कोई गाम का पास या पारधी आया हुआ है लावरा बेचने। राज दरबार में लेके आओ उसको। कैसे आ गया बोले, 900 घर का तांडा मैंने जला के भस्म कर डाला। कैसे छूट गया ये, इसको पकड़ के लेके आओ राजा के दरबार में। राजा मुजरा बोले वो, रख ले। चल। चल। ए मुजरा बोलाने लागिल्यो तुले। बैजना चतुर परधान सावंजी राजान बोलेल्यो। बैजना राजान नगरी मजार। अरे बोले कोण गाम का मुसाफिर है तू? बोले क्या होगा? चल बोले राजा के महल के अंदर। बोले क्यों? अरे बोला, काय करे? जो मांगेगा वो देगा बोले तू। काय करे रे? क्या होगा? धन्य धन्य परमात्मा। अरे जाना बोले जाना, गजब की बात हो गई गल्ली दादी। राजारी नगरी में गई तो वो मैं आज। नहीं कंतु भाई, नहीं कंतु व्यास हो गई तो तू। मन बोला, मन राजा, मन प्रधान बोला। प्रधान मन राजानी नगरी म लई गयो। राजो मन आगो राजा दवारो कहिए हो गई रानी तू। अरे श्री राजा, करू बोले का खोटू बोले रे। तुन खबर नहीं ले जंगली आए तुझे। बैजना धन्य ल्यो, धन्य श्री परमात्मा तू। राजा करू बोले का खोटू बोले, राजा श्री धन्य ल्या। अरे किम जाय वो किम बोलाय योगी दीने। अरे राजो कन्या ना संग, कन्या दान कवान कैरो तुन। अरे जंगलिया, तर पासम किम कोनानी कोन चिडी पडतल्या जंगलिया तू। किम कोनानी कोन चिडी धरी लई जाईस तू। राजाना महला मजार। योजन उतर्यो तुने भाई। मांगू भाई तुये राजा कन। माडी गल्ली दादी म मांगी लदू। राजा मन धन नको, दौल्या दिरबा नको, दौल्या लाव लष्कर नको दऊ। बाई मन गोड पागा नको, बाई मन शिंगर पागा नको दऊ। बाई मन गाय गबर धन्ना वाडा नको दौल्यो राजा तू। अरे बोले, प्रधान क्या मांगता है फिर? बोले, नवचो घर का तांडा सजीवन करके दो राजा। बोले, गजब की बात करता है। मन नव का घरनो तांडू सजीवन करी दल्यो राजा भाई तू। तर आधो राज नको तरी कन्या नको। मै मर नौका जालिया नौका मालिया, मै मर बाजिया पारदी, सजीवन करी दल्यो। बै जिरा दल्यो दल्यो राजानी कचेरी नाम जार। बै मर जंगली ओ बोले बोले, बै मरी काल बजोड़ी का लंका राज मजार। बाजना राजा धन्य ल्या धन्य बोलान लागा। पहले सोने की चिड़ी लेके आना। नौका घरना तांडा सजीवन करी दऊ। अरे जा रे बोले, जा रे जंगलिया, जंगलिया लियो तू। मर जोरी गोडा ना गोड साहेब पड़ेली। ये बाल तोड़ी, मोळा मो माटी पाकी जंगलिया तू। वैजना जंगल जाटी नाम जार जाय लगाड़ी ददा जंगलिया वन। जाया न जाया सिका न सिका लगाड़ी ददावो। पर मरा जंगलिया निगली दादी उड़ी उड़ी जाती री। अरे मरा जंगलिया नी दादी उड़ी रो। जाया मजार बटी भाई। सूर्य नारायण ना किरण जवाउड़े। दग दग उजाया पड़े रे। दग दग उजाया पड़ाने लागी जावो। हर मर मारी मरा जाया नाम जार उजायु पड़ूगो। अरे देखो देखो वो जंगलिया तू। अरे मरे मारी कोना री कोना चिड़ी बटी वो मर जाया हम जान। अरे जंगलिया धरी नसिका मजार मुकिल ल्यो। अरे जिन सिका मजार मुकिल दी। जंगलियो लैला चालल्या राजा नगरी नाम जहार। मुक्त बरोबर राजानी कन्या या कुमारी। अव मायजी। फोन आणि फोन चिरी धरीन लाई ददी ओतून। गडबडीन उठीन चाली वो शिकाकी। गडबडीन उठेल्या शिकाकीना मजार शिका बराडी। भाजीन दे देल्यो ओतून। बाईजीना नमन कराल्या। हात मजार ददी मारी भराडी। गगन में उडी गी वो काली तू। भाई मरे काली भद्रकाली। भातारा छन पुरा करी दादा वो। छन पुरा करी दादा वयो तपावगणना ऊंचा। जे मांगा ते दई दो। नौक घरना तांडा सजीवन करान कदा। राजा बोले, मुंह से आया बोलना नहीं, नहीं तो तेरी कंबर नी तलवार, मैं तेरा बट्टारो घोड़ो लई जातो रहूं। मैं तेरी कंबर नी तलवार, वो तेरा जरबरिया पोशाक मजार, माता ना मंदिरे। मामरी कालंकावन ददाल्या युती जागो न ऊंचा। गोंड जादू सामरे जादू, वो जप करी न जो युती जागो न ऊंचा। मर नौक घरना तांडा सजीवन करी दो बोल्यो। भाई मरी ब्रह्मचारी बसरिया वेदनी। पाणी पीले, पाणी, पाणी। ओ, पाणी, पाणी, पाणी दो, पाणी। ओ मन्या, इधर आ जा। चलते नगाड़े को बंद मत कर, नगाड़ा चालू रख। स्टॉप। काही नाही, काही नाही। अरे, अरे।